देखी भैया हाँ एगो नया नया कनिया आई बिया बेचारी। हाँ मरद बहरा बा कहतिया कि ए राजा ये का बट भैया रोहित भैया हाँ सब लोग कटनी करता हाँ और रौरा बहरा में कहा करता नहीं। मर्दा कहता कि सुना हम आए तनी छुट्टी के प्रॉब्लम चलता। ओह मौगी कहते कि देखी रउआ गवही के रजेश भैया हुए आ गए रवे लगे नु काम करे ले ता मर्दा खाता कि देखा उनकरा छुट्टी के प्रॉब्लम नहीं खे हमरा बा। तौरतिया का कहती है भैया कि हंसुआ में दांत हम कढ़ा ले बानी जाई के लोहार से पिटवा ले बानी। अरे बिना मरवा कि पानी हम कनिया कैसे करब कटनिया ए राजा जी। कि डरेला के जरी जाई घाम में जवानी। ए बुलबुल भैया मर्दा का कहता जी कवन भाव में कहता कैसे कहता कैसे ए हो मर्दा कहता कि रानी दम धरा दम धरा। अरे आज तक काटल जाई आ खूब आम के खटाई चाटल जाई और दोनों आदमी बिछौना पर प्यार बांटल जाई। नींबू का अचार पाली गई नींबू के कल जाई खेला। अरे तू नहीं खू अकेला हम बानी ना ए धान राखे तहार मन। सुना तबे पर कोना आर पंकज जी हाँ। तू मर्दा का कहता का कहता हो कुछ दिन अउरी संभारा दिल के कुछ दिन अउरी संभारा दिल के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। कुछ दिन अउरी संभारा दिल के कुछ दिन अउरी संभारा दिल के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आय हाय या हो बुचुल भाई चिंता मत करा। अरे आओ तो कूचा खेलो कूचा। रतन शर्मा लगे जाके दांत करवा ली हो। हाँ ओकरो साली से प्यार हो गई बा। आई देखा धर्मेंद्र भाई बोला बोला तू मर्दा कहता से बोल। देखा क्या कहता सब दुख दूर होई दुई चार दिन में आवत हम डीजल मोबिल डालब मशीन में। डाले बा स्टार्ट कर दे दावल जाई। ए रानी सब दुख दूर होई दुई चार दिन में आवत हम डीजल मोबिल डालब मशीन में। देखिए औरतिया कहते कि मकई के बाल मुँह बा दिले बैती तो दू चार गो हो रहा तब भेटा जाई। आहाँ के रहर के ढेरी गचार गचार खैती हम खियती। बुझता ने रानी हम तुहरा फील के बुझता ने रानी हम तुहरा फील के। आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आय हटिया ए सुबोध खोद खोद यो का भुवर बाबा जलालपुर चलब का। हाय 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 करे जो में खूब हम मैन बाबा के ले जाई पवन खरवार मठिया। हाय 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 का कहत रे बतिया जिया राजा धर्मेंद्र भाई हो कोरस में गर्दा उड़ा दो। वेब कंपनी हाय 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 क्या बात है। वो मर्दा कहता ए आर पंकज जी का कहता का हो
पियाज संगे अमवा के चटनी अचारा में बानी धानी करे चली कटनी दुनू बेकर साथे काटल जाए। ओहो सतुआ पियाज संगे अमवा के चटनी अचारा में बानी धानी करे चली कटनी। मर्दा कहता कि अब की खेसारी भोजवई है मकई साथे साथे खूब सान के दुनू बे कच्चा भल जाई चटनी के संगे। उ देखी मर्दा कहत का बा करे के कटनिया दोनों बेकत मिल के कइल जाई कटनिया दोनों बेकत मिल के रखल रही हा हमारा रानी खरिहानी छिल के आ बतानी रानी रखी हा खरिहानी छिल के। आय हटिया ये सुबो छोड़ यो ये छोटू बाबा खाता खाता हाल हस्पताल हरे दादा रे दादा माइयो गे माइयो ए आजाद कवि जी ए घुंगरू भैया महादेव ए बाबू पंकज जी कहो मर्दा कहता कि सुना ए रानी पर मिठारे सर चालू हो जाई तवरी घर में अनाज आई करी हो तू कवरी दोनों बेकर खूब खाई जाए बुझलू पर मिठारे सर चालू हो जाई तवरी घर में अनाज आई करी हो तू कवरी। देखी मर्दा कहता कि हम जानत तनी कि तू नया नचर बाड़ू आ कैसे काम करत तारू अब हम खटब तू ना पुआ पकई हो खई हली लील के पुआ पकई हो खई हली लील के रखल रही हा हमारा रानी खरिहानी छिल के आ बतानी रानी रखी हा खरिहानी छिल के। कुछ दिन औरी संभारो दिल के कुछ दिन औरी संभारो दिल के बतानी रानी रखी हो खरिहानी छिल के बतानी रानी रखी हो खरिहानी छिल के।